का हाल बा भोजपुरी श्रोता समाज। हम रउआ लोग के दोस्त और होस्ट आरजे आनंद राजा आज रउआ लोग के बता देना चाहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री में जोन चलता आज ऐसे बोलता नहीं भोजपुरी में कि भोजपुरी बोले मज़ा कुछ और एक मज़ा ही मज़ा होला। ठीक बा, तो आज रउआ लोग के बता देना चाहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री में आजकल चल रहा बा ई कि मनीष पत्रकार करला हमरा से बिया समथिंग दैट बहुत सारा चीज़ चल रहा बा। तो भाई मनी जौन उ लड़की गईले बिया मनीष जी के बारे में, मनीष जी के गाना सुन के बहुत सारा लोग इहो सोचला सके कि जो फीमेल पत्रकार बाड़ी लो, जे फीमेल पत्रकार भोजपुरी के प्रमोटर बाड़ी लो, उनका लोग के बारे में हम कहानी के गा सकते। तो ऐसे हमारे एगो सज्जन भाई एगो गा चुकल बने एगो गाना, और नाम ना बताएं रो लोग के, पर ई जोन चीज़ चलता ना भाई, इस चीज़ पे थोड़ा सा मिट्टी डाले के कोशिश करा लो भाई। जे पॉपुलर बा ना ओकर एथी करे के मत कोशिश करा लो। ठीक बा, हम देखले बानी भोजपुरी में मनीष के ऊपर गाना, खान सर के ऊपर गाना, भोजपुरी में कुछ बाचल नहीं खे, भोजपुरी में सब गोबर कर दिया गया बा। ऐसा शरीर के लड़की सन के कोनो अंग नहीं खे जौन अंग के ये लोग वर्णन ना कैले हुई राइटर लोग, महान आत्मा हमारे राइटर लोग। ठीक बा, भोजपुरी में वो चीज़ें हिले नहीं खे। हाँ, लोग ही कही कि हाँ भाई कि भोजपुरी में अब कुछ हई नया मैटर हाउ नया मैटर कोनो नया नहीं खे, सिर्फ वही चीज़ बा कि घिसीट पिसीट के। अगर नया मैटर रहित ना तो सारे गामा हम भोजपुरी पर लोग पुरानका गाना के लूटा ए राजा तो हई राजा तो हऊ राजा तो हेंगन होंगन हई वाला पुरानका जो धुन बा धुन के थी ना, धुन क्रिएटर भोजपुरी में हईले नहीं खालो। आ धुन क्रिएटर के अगर वो जाए ना तो वो अपन चार्ज ले ला लो, वो 6,000 में 10,000 में और ऑडियो वीडियो ना करे लो। न्यू क्रिएटर जो होला, न्यू धुन के कंपोज करे वाला, जरा म्यूजिक के संगीत के नॉलेज बा वही ना करेला। तो भाई अभी भोजपुरी में हमें ये ज़्यादा अंदर चल गई नहीं है, भोजपुरी में ये चल रहा बा मनीष पत्रकार। तो भाई हाथ जोड़ के विनती बा तहरा से, तो अभी दूसर को गाना गा दिले बाड़ू, तो थोड़ा सा अपना अंदर इतनी विचार रखा हमार जे भी बाड़ू। ठीक बा, फील्ड के हमरा एगो रानी हो भाई, तो फील्ड के महारानी तू हो, तो महारानी जी प्लीज़ रुआ एगो ध्यान देम कि जौन रुआ गावत तनी तो थोड़ा सा अपना सोच विचार के गाई महाराज कि जैसे समाज पे क्या प्रभाव पड़ता। ठीक बा, और ये वीडियो में अगर केहू के बुरा लागल हो तो क्षमा चाहता नहीं, और ये चाहें कि जितना भी हमारे भाई लोग देखा था अपन सुझाव जरूर रखो ऐसा सोच पर जैसे हम खुद लड़ सकें, उनका लोग के बात के सामने लोग के ला सकें। तो मिला तनी अगला वीडियो में, बाय बाय, नमस्कार एंड जय माता दी, ख्याल रखिए अपन।